चुनाव आयोग के विशेष योजना के तहत बेमेतरा म 85 वर्ष के सियान के संगे संग दिव्यांग मन ला जिला निर्वाचन दल के अधिकारी कर्मचारी मन अपन बड़े जिम्मेदारी के अनुसार कारज करत हवय। देखव हमर खास रिपोर्ट। ए दारी के लोकसभा चुनाव में भारत निर्वाचन आयोग के निर्देश हे कि लगातार हर विधानसभा, लोकसभा क्षेत्र के अंतर्गत 100 प्रतिशत मतदान सुनिश्चित करे बर प्रशासन और जिला निर्वाचन कार्यालय ला हर तरह से प्रयास करना चाहिए। एखर बर अलग-अलग तरह से जागरूकता अभियान भी पिछला 2-3 महीना से चलाए जात हे। निर्वाचन आयोग के कहना हे कि 80 बरस से ऊपर के जो भी सियान आदमी हे या जोन बीमार हे या जोन दिव्यांग हे, जोन चल फिर नहीं सके, ओखर भी मतदान व्यर्थ नहीं जाना चाहिए। ओखर बर जिला प्रशासन डहार ले ऐसे व्यवस्था करे जाही कि सियान आदमी हो, दिव्यांग हो या बीमार हो, ओखर घर जाके ओखर मतदान रिकॉर्ड करे जाए। यही कड़ी में बेमेतरा जिला के अंतर्गत लोकसभा चुनाव के कड़ी में दुर्ग लोकसभा क्षेत्र के चुनाव के प्रक्रिया के अंतर्गत विधानसभा क्रमांक 68 यानी कि साजा, 69 यानी कि बेमेतरा और 70 यानी कि नवागढ़ के कुछु सियान मतदाता मन के वोट ले बर जिला निर्वाचन कार्यालय से मतदान दल के कर्मचारी मन घर म पहुंच के सियान मन के मतदान दर्ज कराइन। अइसने एक प्रक्रिया जिला मुख्यालय से करीब थोड़े दूर स्थित जीवनधर दीवान के घर म देखे बर मिलिस, जिहां 85 बछर से अधिक उम्र के सियान और दिव्यांग मतदाता के वोट ला दर्ज कराए गिस। ये मौका में पुलिस और प्रशासन के वरिष्ठ अधिकारी मन भी मतदान दल के कर्मचारी मन संग मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।